ଆମେ ଯିବା ଆମ କବି ଘରକୁ। এই ঝিমা কবুল সে করে हसिब गपिब एठी तो जरे मुडी देला एटा हगु बारे जा ये होचे घरर ओनर बबो एठी गाधाए एटा तांको पानी टांकी एटा तांको कळ एटा तांको लेंबू गछ एटा तांको पिजुड़ी गछ एटा तांको छेली ता ना होची माता सब फुल खाची एटा होची केक गछ एटा होची मंदार गछ एटा भी तांको छेली आना होची महिया एटा ये होची मंदार गछ ये होची गेंडू फुल देखन तो बबो घसी काडी के एठी होची एठी कबो घसी पार के थोइची आ सेठी धान खाइछ गाय खाइ को बबो गुहाल आसन देखो एटा मोर संत बागन को साइकिल आसन तू बबो गुहाल देखो ये होची बबो गुहाल एटा गुहा ये होची बबो चौदा ए जे ठाकुर पूजा आस ना जे बबो चौदा ए ठाकुर पूजा ए देख ठाकुर एसे एटा होची हम घर आ देखो बबोर गाई ओ आसन तू बबो गाय देखो बबो गाय देखो बबो गाय चौदा देखो आठवा कितने रुपए तुम नहीं सकते आसन आसन देखो आसन बबो मंदार जाओ ना काम मा करो आसन तू देखा बबो मंदार चल आसन तू जा हो ए ठाकुर खेलो नहीं एटा बबो बनेछि आला बारी ना एठी मु जेजमा गादौची जेजमा आदौछि एठी ता बारी जे ये फेर सब पूरी हेची गछरे एटा होची कबूर बारी एठी विभिन्न प्रकार परिबा फळ मूल सब लागि परिबा खाइबा सब फटा दिस इज पोई ओई सब से गाइछ बीन्स टमाटो तापरे एठी गोटे कोन साग भाग लागि न एटा गछ मारी मारी बसी so it's all about my Babu's house. Hope you like this video and tada bye bye.